हेलो, चिमसी, नमस्ते, गुड मॉर्निंग। आज सुबह कर समय में मैं फिर से और एगो छोटे वीडियो लेके आहो रौरे मंकर आगे। और आज प्रभु मोके मत्ती 5:13 से बात करलक कि आज मैं वचन के रौरे मंकर बीच में मैं आनबो और ई इनकरेज वचन छोटे बड़े मैसेज इकर द्वारा रौरे कर हृदय में रौरे कर जीवन में प्रभु बहुत सारा आशीष के दो। और आज का सुबह में मैं रौरे मन के ई वचन कर द्वारा उत्साहित करे चाहत हूँ। मत्ती 5:13 में ऐसा लिखल है, तोय पृथ्वी कर नोन हेगिस, अगर नोन कर स्वाद बिगड़ जाई तो ऊ फिर का चीज से नमकीन करल जाई, तो ऊ नोन कोनो काम कर नखे, खाली ई की बाहरे फेंकल जाई और आदमी कर गोड़ तले रौंदल जाई। आज ई वचन से प्रभु का बात करत है हमी के रौरे मन के, हर ऊ विश्वासी मन के जे प्रभु में आहे। आज ई वचन का ले कहते कि हर एक ऊ विश्वासी के तोहनी मान पृथ्वी कर नोन है का। हमी नोन के जानेल नी, नोन हमी मन खाना में यूज करीला, कोनो डिश बनैल हले, कोनो पर पकवान बनैल हले, हमी नमकीन करे के ले हमी नोन के डालीला। नोन का के दर्शाइल, नमकीन के दर्शाइल कि ओ नोन मतलब नमकीन, नोन मतलब मीठा नहीं। हमी खीर बनैल हल नोन के नहीं साजिला नी। नोन हमी कोनो सब्जी कोनो नमकीन कभी स्वादिष्ट बनाए में हमी मन नोन के साजिला उपयोग में आनेला। जैसा नमकीन ठो नोन कर विशेषता बताथे, ओकर गुण के बताथे कि नोन ठो नमकीन होवेला कह के। आज का कहे चाहोती बचन हमी के, आज नोन कर विशेषता उ नमकीन है के। आज नोन हमी विश्वासी मन के कहत है, मतलब आज हमर विशेषता का है के, हमर गुण का है के। नोन कर गुण है के नमकीन, उकर गुण है के नमकीन, उकर से हमी जानल जेल कि नोन है के, काले कि नोन नमकीन होवेल। आज हमर विश्वासी मन कर गुण का है के, और आज हमी इस संसार में जे जे जगह में आही का गुण से पहचानल जाथी, आदि मन हमी के का गुण से चिन्होथेन। का आज हमी अपन गुण से जानल जाती, का आज हमी से जे मिलो थे जे बाहरे अन्य जाति मन आयन, का उ मने हमर गुण से हमी के जानो थे कि याओ सच्चे टू क्रिश्चियन है के, सच्चे विश्वासी है के, ये कितना हम्बल है, ये कितना अच्छा से बात करेला, इकर से बात करके मुझे बहुत अच्छा लागेला। का कोई ऐसन तोहनी के गुण के देखे अगर कोई जाने सको थे तो प्रभु कर महिमा होते, तो प्रभु कर महिमा होते। अगर हमर विश्वासी होई के भी अगर कोई हमी के नहीं जानो थे, हमर गुण से नहीं पहचानो थे, तो ये डेंजर बात है के, तो ये सोचे कर बात है के आज हमी विश्वासी मन के कि आज हमी मन कैसन जीवन जियो थी जे आदमी मन हमर गुण से हमी के नहीं चिन्ह सको थे। यहाँ वचन कहेला लूका 14:34 में कहेला, नोन तो अच्छा है के, लेकिन अगर नोन कर स्वाद नहीं रही तो ऊ नोन के का चीज से स्वादिष्ट करल जाई, का चीज से नमकीन करल जाई। अगर ओकर स्वादिष्ट हो, ओकर नमकीन ठो चल जाई हले, का चीज से करल जाई, कोनो से करल नहीं जाई, फेंकल जाई। अगर नून कर नून स्वादे नहीं रही तो का फायदा नून डाल के, फेंकल जाई, रौंदल जाई आदमी कर गोड़ तले। आज हमर विश्वासी जीवन में भी आज हरेक ऊ व्यक्ति जे प्रभु में है, जे प्रभु के विश्वास करेला, आज हमी अपने आप के नी इस संसार कर वजह से, संसार कर रहन सहन रीज रंग कर वजह से हमें अपन गुण के लॉस्ट करती, अपन गुण के हेरवाती हले हमी कर सोचे कर समय है के खन। और हिया कहेला कि नोन कर तो नमकीन उकर गुण है के, आज विश्वासी मन कर का गुण है के। तो हमी देखब एखन गलाती 5:22-23 हमी देखब, हिया ऐसा लिखल है, पर आत्मा का फल प्रेम, आनंद, मेल, धीरज, और कृपा, भलाई, विश्वास, नम्रता और संयम है। आइज ये हमर विश्वासी मंकर गुण है के का आइज हमर जीवन में ई गुण आहे कि हमी माने इके लॉस्ट करत है, इके हेरवात है हमर गुण मन के? का आइज विश्वासी कर जीवन में पवित्र आत्मा कर फल है? का आइज विश्वासी कर जीवन में वो आनंद है, वो प्रेम है, का धीरज है, का कृपा है के को दया करे के कृपालु, भलाई करे वाला, विश्वासी, नम्रता, संयम? आइज ये हमर गुण है के प्रियो, आइज इकर द्वारा हमें पहचानल जाब। आइज हमी के सोचे के कि हमर गुण जिस तरीका से नून कर स्वाद मिट जे तो ओकर कोनो फायदा नहीं है। अगर ई गुण मने पवित्र आत्मा कर गिफ्ट मने हमर जीवन में नहीं रही तो हमी मन भी लॉस्ट करत है, हेरवात है हमी अपन गुण मन के। आइज हमी देखिल और हिने गलाती करे के गलाती 5 कर ओहे अध्याय 19 से लेकर 21 में यही ऐसन कहत है कि आज शरीर के काम नहीं, शरीर के काम तो प्रगट है, व्यभिचार, गंदे काम, लूचपन। 20 में कहत है कि मूर्ति पूजा, टोना, बैर, झगड़ा, ईर्ष्या, क्रोध, विरोध, फूट, विध्रम, डाह, मतवालापन, लीला कीड़ा और इनके जैसे और काम, इनके विषय में मैं तुमसे पहले ही कह देता हूँ, जैसा पहले कह भी चुका हूँ कि ऐसे ऐसे काम करने वाले परमेश्वर के राज्य में वारिस ना होंगे। आज हमें के ई वचन के मैं एक्सप्लेन नहीं करत हो, लेकिन मैं ई वचन में पूरा सफा के देखल जाए कि आज हमें मने कहाँ से टाइमटेड हो जाइला, कहाँ से हमें मन झट के परीक्षा में गिर जाइला, हमें मन कर जीवन में सब्र है कि नहीं, हमें कर जीवन में धीरज है कि नहीं, हमर जीवन में प्रेम है कि नहीं, हमर जीवन में नम्रता है कि नहीं, संयम है कि नहीं, भलाई कृपा है कि नहीं। आज ई गुण हमर विश्वासी मगर गुण है के इकर द्वारा हमें पहचानल जा कि मके ए तोर बाप के इधर का, तोर बाप तो तोर माई हमें पूरा फैमिली उड़ेक देविल। कभी कभी वो एगो पेशेंट है कि एगो धीरज है कि कोई हमी के कहते तो हमी के सुन के नहीं किस तरीका से हमी के ऊपर आंसर और रिएक्ट करे के, प्रतिक्रिया देवे के। कोई मोके एक ठो बात का लगता मैं 10 ठो बात सुनाई के ओके मैं ठीक कर दिलो, उसन होवे के नहीं खे। हमी के संयम होवे के, प्रेम देखाई के, माया देखाई के। जिस तरीका से यीशु मसीह हमी के ले प्रेम देखाई के गेला, हमी के भी फ्री में मिले प्रेम, ई गिफ्ट माने फ्री में मिले, हमी के फ्री में हमी के देवे के एक दूसरे के, तब उमन जानबेन हमर से भी अया कहबे नहीं बाप रे मैं वो फलनी के या फलना के इतना कह दिलो, लेकिन उठो चुप रही गला। बाइबल में भी कहला नीति वचन में जे चुप रहेला वो बुद्धिमान कर काम करेला। कभी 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 ऐसन सिचुएशन I जल, समस्या आई जल, हमी के कभी चुप भी होए के चाहिए। हर समाधान बोल के कही के सुनाई के ही नहीं होवे। हमी मन कभी कभी नहीं ए संसार में नहीं यहाँ बहुत अच्छा से विस्तार से करल है कि पूजा पाठ हिने हुने नहीं सब बटे तो टोना टानी नहीं करे के हल भी एखन भी मैं तो छुटकारा नहीं देखो। बहुत बहुत विश्वास मगर जीवन में एखन भी कोनो हो जान डॉक्टर से आगे बोलावा रे फूक दिला खले ठीक हो जाए, ईसन में आहेन हमी के छुटकारा मिल गलक, हमी के फूका फूके कर कोनो जरूरत नहीं खे। आइज उसन उसन चीज में हमी के धीरज धरे के, सब्र करे के, विश्वास करे के प्रभु में। जहाँ से डॉक्टर कहलनी मोर काम नहीं सकत हो, हुआ परमेश्वर काम शुरू करेला। जहाँ डॉक्टर कर काम उनकर सोच बंद हो जाए, वहाँ से हमार परमेश्वर कर काम शुरू हो जाएला। उ परमेश्वर हमी के अधिकार दे के जाहे जे मोय करुन उ तोहनी मन भी करे सकबा के ओहे तोहनी मन भी करबा। लेकिन आज हमी के विश्वास में हमी के बढ़े के, हमार विश्वास कहाँ है? बाइबल के तोर विश्वास इतना पक्का है कि तो पहाड़ के भी कहबे तो हट जा तू हटी। आज हमी के उतना विश्वास हमर हमी कर में बने रहे के, प्रभु में बने रहे के विश्वास में। आइज कट्टिकुन टेम्पटेशन हमी मन देखिला कि हमर विश्वासी जीवन में कट्टिकुन सोचिल कि ए आपसे मोय अच्छा बने कर कोशिश करबो, आपसे मैं अच्छा करबो, नहीं लड़बो, मैं खराब बात नहीं करबो, कि मैं आदमी से मेल मिलाप से रहबो। सेहे बेरा परीक्षा आवेला, जे बेरा आदमी केहर का के देवेला ले दुई कर बात चार गो बात हो जाएला। वो हमी के सब्र के देखेल, परीक्षा देखेला प्रभु कि हमी मने कमिटमेंट तो कर लेली, अब मैं अच्छा बनबो, लेकिन का हमें अच्छा बनो थी वो कमिटमेंट में पूरा ही गिरे जाइला हमें बहुत जल्दी। आयुब कर जिंदगी से देखा, आयुब कर जिंदगी में कितना दुख आला, कितना तकलीफ आला। वो धनी रहे, उकर जनवार कितना रहे, सौ सौ हजार हजार सब मोरते गेलन, उकर जितना नौकर चाकर मोरते गेलन, यहाँ तक उकर फैमिली सब खत्म हो गेलन। हल भी वो आयुब ठो नहीं कहलक, उठो निंदा नहीं करलक परमेश्वर के कि काले ऐसन हो गेलक मोरे परिवार में, काले आई ओहे विश्वासी जीवन में एक ठो कोनो भी अथी परिस्थिति आ जाए मोरे जीवन में आवेला, मोरे जीवन में ले ना करिल प्रार्थना कर हल भी मोरे जीवन में आवेला। हमी मन उठे के देवीला, परमेश्वर के भी हमी नहीं छोड़ेला, आदमी के तो नहीं छोड़ेलू, परमेश्वर के भी नहीं छोड़ देवेला। हमी के सोचे के, हमी के चेंज होवे के, परिवर्तन कर जीवन जीवे के। आयुब कहलक जे दे रहे उ लेला, उकर देवल रहे। यहाँ तक आयुब कर बुढ़ी हर भी खेल एखन तो लास्ट तर में सब खत्म हो गला, एखन तो निंदा कर, एखन तो के कोनो कर, हल भी आयुब नहीं कहला। आइज हमी का सब्र, हमी के निक गुण, जैसन आयुब कर गुण से हमी के एखन है कितना अच्छा ओकर नी उदाहरण ले हमी पढ़िला आयुब कर दृष्टांत, आयुब कर कहानी के बाइबल में। आइज हमर गुण कहाँ से आदमी जानत हन? हमें आयुब के जान ली उकर गुण, उके परमेश्वर में कितना विश्वासी योग्य रहे, कितना धीरजवान रहे। यहाँ तक कि उकर सब मोर के गेलक, लेकिन उकर शरीरों में बीमार नहीं, उकर शरीरों में आई जा रहे फोड़ा, हल भी उठो कंप्लेन नहीं करलक, कोनो शिकायत नहीं करलक। आइज हमी मन कहाँ आहे प्रियो? आइज हमी मन कटिक कटिक में हमी अपन विशेषता गुण के हमें भुलाई जाइला, कटिकुन्नी रिज रंग मिला कल हमी की है कि कहाँ है कि भुलाई जाइला। हमी भी जैसन अन्य जाति मन होतन, संसार होते उसने हमी मन हो ही चलीला। आइज हमी के उकर में भी हमी के आप चौकसी करे के, चौकसी करे के हर एक यूथ जवान जवानी मन के, हर एक नी विश्वासी मन के, काहे जिस तरीका से एखन प्रभु कर काम होते जाते उस तरीका से शैतान भी काम करे शुरू कर दे। आज मैं उत्साहित करे चाहत हूँ कि आज कोई हमी के हमर गुण से नहीं जानो थे तो ये डेंजर बात है कि हमी के सोचे के, हमी के नी चेक करे के अपने आप के, जैसन के हिया के हेला नी मार्कुस कर 9 में 43 में सन के हेला हमी तो निमन भी देख सकला और हमी पढ़ब यहाँ के हेला, अगर तोर हाथ के ठोकर खिले तो उके कई डाल, दंड हो नी दंड पाई के नी जीवन में प्रवेश करे से अच्छा ओके काट दे। मतलब उकर वजह से अगर स्वर्ग में जाके नहीं सकते, उठ उठा हाथ के चोरा थे, उकर वजह से तो नहीं पुके सकते तो के काट दे। उकर मतलब नहीं कहते बाइबल कर वचन या हमी पढ़ते जब 43 से 50 तक में कहल कि उसन बाइबल कर मतलब कहते कि जे तोर में बुरी आदत है नी, अगर हमी कर गुण में बाधा पुगाते उ चीज मन के हमी के हटाई देवे के, हमी के मजबूत होवे के प्रभु में, हमी के सोचे के कि आज हमी का कहथी, का करथी, कैसन जियो थी, आज हमी के चौकस करे के, हमी कर गुण के हटाई के नहीं खे, हमर गुण के हेरवाई के नहीं खे। आज हमें उकर द्वारा हमें जानल जेल कि हमें प्रभु में आई, हमें क्रिश्चियन आई कि हमें विश्वासी है कि सके। और कितना अच्छा वचन है कि 43 से 50 तो नहीं पढ़े सकाला, मैं पूरा नहीं पढ़ो तो टाइम कर अथी कर वजह से। आज हमी कर जीवन में जे जे नी जे रुकावट करत है प्रभु कर आगे बढ़े में, प्रभु कर राज्य में, वो चीज़ के हटाई के। अगर मैं मुरुख सिगरेट पियोना ऊ बाधा पुगाथे मुके ओके हटाई के, मैं खैनी खाऊना मोके हटाए है। मैं निंदा शिकायत करो ना, मोके हटाए है। मैं पूजा पाठ मुरुक करो ना, मोके हटाए है। मैं टोना बोना करो, मोके हटाए है। मैं झगड़ा ही ना हो, मुरुक झगड़ा करो, मोके उ चीज के हटाए है मोर जीवन से। मैं केकरो ले भलाई नहीं करो, उ चीज के हटाए के, मोके भलाई करे के, अच्छा चीज के सीखे के, गुण के आने के हमारे जीवन में। जैसे यहाँ मार्क 9:49 में कहला हर एक जन के आग्नि कि कैसन हमें नमकीन करल जाई। हमें मनी अगर गुण चल जाई, खत्म हो गया हमार गुणे, एगो विश्वासी मगर जीवन खत्म, मतलब कि ओकर में गुणे नहीं खे, हमें उस विश्वासी जीवन ही नहीं जीवो थी, तो वो डेंजर बात है। के मार्कुस 9:49 में कहला हर एक जन के आइक से नमकीन करल जाई, मतलब वो लास्ट है के जेकर गुण खत्म हो जाए तो कहाँ जाए, आइक में ही जाए। तो बड़ा दुख कर बात है कि खुशी कर बात ना लगे, क्योंकि एकने हमी के सोचे के, एकने हमी के जे जे चीज हमी के बाधा पुगाथे उस स्वर्ग जाए के ले उके हटाई के, हमर गुण के हमी के चिन्हे के, हमर गुण के हमर से हटाई के नहीं के, हेरवाई के नहीं के, लेकिन उके ले के हमी के परमेश्वर में बढ़े के, तब हमर नहीं लेकिन हमर द्वारा परमेश्वर कर महिमा होवी, हमर द्वारा उकर महिमा होवी। Praise the Lord. ये कितना खुशी कर बात है कि हमर द्वारा उकर महिमा होवे। मैं यहाँ ओहे मार्कुस कर लास्ट कर मैं भाग के और भी पढ़े चाहत हूँ। यहाँ ऐसा कहते हैं लास्ट में कहला 49 में कहला, क्योंकि हर एक जन आग से नमकीन किया जाएगा। नमक अच्छा है, पर यदि नमक की नमकीन जाती रहे तो उसे किससे स्वादिष्ट करोगे। अपने में नमक रखो और आपस में मेल मिलाप से रहो। आपस में नमक रखो, मतलब अपन गुण के ना हेरावा और एक दूसरे से प्रेम से रहा, एक दूसरे के नी दिखाई के नी अथी हुई के अच्छा ना लगे। फैमिली में भी नी जे बड़े बड़े बहन अलग अलग रीति से परीक्षा आवेला, कि पी एक दिन से परीक्षा आवेला, कि गंदा काम करके परीक्षा आवेला, लेकिन जवान जवानी कर बीच में व्यभिचार कर तोरा से परीक्षा आवेला। एखन अथी कर डिजिटल कर जमाना है कि मोर फॉलोवर रहते उकर घमंड हो जाएला। हमी के करे नहीं खे, हमी कर मेन मोटिव का है, हमी कर मेन मोटिव का है जी, हमी मन प्रभु के जब ग्रहण करे हमार मोटिव का है, हमी कर का उद्देश्य है, हमी के उके भुलाना नहीं खे। कटी कटी ये होते रहे आना जाना नहीं, लेकिन आज हमी कर संबंध ऊंचे नीचे होवे के नहीं खे, प्रभु में बनल रहे के, तब हमी जानल जाब हमर अपन गुण से कि हमी मन विश्वासी भाई बहन है। कि आज ई वचन से रोरी मन के प्रभु बहुत बहुत आशीष दो। जय मसीह। May God bless you. सब कोई के आशीष हो। मैं छोटे से प्रार्थना करे चाहत हूँ। धन्यवाद प्रभु जी, ई वचन कर द्वारा प्रभु जी जो हमी से बात कर ले, छोटे वचन लेकिन इक्कर द्वारा प्रभु तो हमी के लीड कर और गाइड कर पिता, अगुवाई करी कर में चले के ले कि हर विश्वासी मने अपन गुण के लेके चले सकबेन, उकर गुण से उमन पहचानल जाबेन और उकर द्वारा प्रभु तोर महिमा हो सकोस। प्रभु ये वचन द्वारा सब कोई के आशीष दे, यीशु के नाम में, आमेन। जय मसीह।